जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग वीडियो में अपन के स्वागत हे। हमन आए हवन अभी खेत। अउ आई मा के धान ला इच मा लगाए बर हे। हाँ। कि ओ थरहा खनाए हवय तेला? मैं नहीं जानों, पूछ लेबो। उखाने के लायक हे। हाँ, बिकट थरहा हे वो। आई मा के धान ला उखाड़ के ना आई मा लगाए बर हे। दीदी मन ओती बर भिड़ गे हेवय, अउ महूँ लगाहूँ। अभी थोड़ा से इसने बाहर में आ रहे हैं, थोड़ा से वीडियो बना लो के बनात हूँ। तो फिर चला बाद में मिलथन। आई फेर लइका मन तक आ गए हे, फिर पानी में खेलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एदे हमर मम्मी ह लगात नहीं है, नो लग के हवा दाई, थक के, थक के। अउ एदे बुआ। हाँ, तीन बार बड़ा। एदे मम्मी, एदे बड़ मम्मी। जानवर खेत में चला टूल ले हो। भाजी टोरत हवय। ए दे संगवारी हो, हमन करमत्ता भाजी तोड़े हन, रोपा लगाए बर आ रही हन, त खेत म हवय, दाई मन के घर जात हन। हो गे छुट्टी? हाँ। अब हो गे। अब हमर संग म इहू मन आ जा हेवय। ए दे। तहूँ आए हस नोनी काम करे? हाँ, एतका काम लग गया। त फूल उल टोरत हे वही। पूरा दे ओतका कन ला लगाए हन संगवारी हो, अभी एती वाला ना पूरा बचे हे चलकाए ला, चलकावत हन। हाँ। उखाड़े के नहीं है, है ना? हाँ, एती वाला बचे पूरा एती चलकाए ला, एमन ला ना सब ला चलकावत हन संगवारी हो। अउ दे ओती वाला बहुत दूर से हो गिच, वो साइड ले पूरा, जैसे कि देखिए, अब घर जाए के टाइम हो गए, अब जात हन घर। छुट्टी हो गए हो? हाँ। आया दे हमर मोजा जूता पहिरे हन, जोंखवा के डर में खा दे। तेन ह भागत हे। वो तो नहीं है, वो भाई एको साल नहीं पाए। ये दे इहू मन आ गए। एको साल नहीं पाए। तो मिट्टी ना खड़ा रही तो सभी वो तो लगा जावत, जावत ना जाबो। चल गए। चप्पल पहिने हन दाई, चप्पल भी पहिने हन, मोजा भी पहिने हन। ओ तुहर घमेला लो। एमन हाथ पैर धोए बर एदे चढ़ गिस। आ दे फूल ला टोर ले हेवय, फूल ला धर के घूमत हेवय। कैसे करबे फूल ला? नया यूनिफॉर्म धोबे नहीं? मोरो यूनिफॉर्म बदल गिस सब एदे। आने पहिर डरे हंव। हाँ? मोजा वोजा तो निकाल गए, जूता मोजा। हाँ। हाथ पैर धो के अब जाथन घर जाबो।